हेलो कैसन बानी। बहुत बड़ा एगो गाना रिलीज होखे वाला बा। गाना के नाम बा तेरे मेरे दरमियान। सिंगर बाड़े में खेसारी लाल यादव और फिट बाड़ी नेहा मलिक। नेहा मलिक जो कि पंजाब की मॉडल है ये नेहा मलिक। तो बता दें कि लिरिक्स बा अनुपमा पांडे के और म्यूजिक विनय विनायक के बा और वीडियो डायरेक्टर दीपेश गोयल के। दीपेश गोयल बहुत हाई लेवल के वीडियो ही डायरेक्ट करेलें। तो बहुत मस्त ये गाना के पोस्टर लागता हमरा, हम देखनी है, बहुत अच्छा पोस्टर भाई। तो आप सब भी ढेर सारा सपोर्ट करें जा। ये गाना जब रिलीज हुई स्पीड रिकॉर्ड के हिंदी चैनल पे, जब गाना रिलीज हुई तो एकदम ढेर सारा सपोर्ट करे के बा। ट्रेंडिंग में गाना के लिया देवे के बा, इतना ज़्यादा देखे के बा, सुने के बा और शेयर करे के बा ज़्यादा से ज़्यादा। तो बहुत हाई लेवल का वीडियो बा, जौन वीडियो के ढेर दिन से सब लोग के इंतज़ार रहल हा। तो फाइनली वो वीडियो अब रिलीज होखे वाला बा स्पीड रिकॉर्ड पे, हिंदी चैनल पंजाब के है। तो चलें आगे वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और हम फिर मिलें नेक्स्ट वीडियो में। और चैनल के सब्सक्राइब कर ले, हम लाइक करें, कमेंट करके बता दें वीडियो कैसा लगल है। और चैनल का भी ज़रूर सब्सक्राइब कर दे हम। तब तक के लिए धन्यवाद।